जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो फाइनली हमन घर पहुंच चुके हन। हमन बने बने हन, स्वस्थ अउ मस्त हन। एला देखो, आप मन ला करत हेवय ना, कर दे बेटी, सॉरी बोल, सॉरी बोल। हाँ। तो संगवारी हो, हमन ना आज गाँव ले वापस आ हन। एती देखा, एती देख ना। तो संगवारी हो, आज हमन गाँव ले वापस आ हन। बहुत नींदे नींद लगत हे। अउ आए के बाद मस्त बढ़िया हमर मन के पार्सल आ चुके हे, जेला हमन ह मंगाए रहे हन। ठीक है, तो चलो का मंगाए तेला आप मन दिखाथंव संगवारी हो। अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो हरे ना, लाना, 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 लाना। तो संगवारी हो, देखो ये दे, एला मंगान हमन हा डिलीवरी। कहाँ से दिखाई नहीं देते ना ढंग से। एला हमन मंगान जागृति मैडम के पेज से संगवारी हो, जागृति होम डिकोर से। ठीक है, ये दे दोनों हरे संगवारी हो, दोनों आ चुके हवे। तो चलो का है ओला खोल के देखथन। ठीक है, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चल जी खोल। तो संगवारी हो, बैठ ना, बैठ ना, बैठ ना जी। मुंह फूल गे संगवारी हो हमर बल्लू जी के। ये क्या बज रहा है बाबू? ये, ले हंस तो रे, पापा देख के हैं कि दे, हैं? दे दे बाबू ल। ओ, बाबू बर गिफ्ट ये। ए रे बाबू, एमा हे रे बाबू, का हे मोर बाबू बेटा बर? अपनो छुअत हे। ले, ले, फाड़, तू भी फाड़ दे बेटू। ये बहुत ही एकदम बेहतरीन तरीका से पैक हो गया। पता नहीं कितना भारी झिल्ली यहाँ दे ना। बाबू के लिए क्या मंगाए हैं? वाह, वाह बेटू, वाह। ये लास्ट पांच बार लटकाए, तइसे लगथे चार से पांच बार ना जी। हैं बल्लू, बल्लू, कोंदा बल्लू। संगवारी हो, कोंदा रूह नहीं गोठिया सके। ये, वाह। ये क्या है? ये क्या है? वाह। आराम से, आराम से, आराम से बच्चा, आराम से बच्चा। ये जगह बचे हे कन। या, क्या बज रहा है बेटा? ये क्या बज रहा है बाबू? तो संगवारी हो, देखो, ये दे हमन का मंगा हन। वाह, बाबू बेटू के लिए है, बाबू बेटू का पिक। ये बाबू, ये देख तो, ये देख, कहाँ है मोर बेटू हा? छोटू बाबू कहाँ है? हाँ, कहाँ है बेटू? देखो तो, वाह, वाह। दे दे बेटू, उधर देख ना, उधर देख ना, उधर, उधर, उधर। ऐसे दिखा। दे दे ना बाबू, पप्पा ला। ये पहली देखाथे, पहली अच्छा सपन देख ली। ले दिखा ना इसे सामने करके। ये देखो, वाओ, बाबू पूरा 1 से लेकर पूरा 11 मंथ तक हे संगवारी हो। ये देखो, एला, एमा व्यस्त हो गए हे बे। तो कैसे लगत तेला जरूर बताओ कमेंट में। अच्छा लगा जी बल्लू? तो अब घड़ी ला फिट किया जाए। ये तो संगवारी हो, वो तो हरे बाबू बर, अउ ये हरे पर्सनली, देखो काकर बर हरे तेला। ये भी वहीं से आहे, जागृति होम डेकोर से। तो चलो देखथन एमा का का भरा हे तेला। बहुत ज्यादा गरू लगत हे भाई, ना जी, ना जी। अरे, तो क्या कर रहा है बेटू? जल्दी जल्दी खोल ना जी। तो देखो ये कुछ, ये, हाँ, ये, वाह, पर्स हरे का जी? कवर हरे का है ऑटो के? तेला कोन मंगा है यार? तेकर पैसा कोन दे? तो संगवारी हो, मैं गलतफहमी में रेहेंव कि मोर दोनों पार्सल आ गे हे। फिलहाल तो अभी एके ठो आ हे। तो संगवारी हो, फिलहाल तो अभी एके ठो ही बस आ हे, ठीक है। अउ अभी जो मंगाए रहिस ओला वहीं से आए कहात रहे मैं, लेकिन नहीं आए ओला। बल्लू जी हमर ऑटो बर मतलब कवर मंगाए रहिस ते हरे संगवारी हो। अउ एक ठो मीशो से मंगा हो, वो भी आज आ गे। तो चलो, का हरे तेला देखथन, अभी एक ठो आने वाला है, वो अभी आए नहीं है। ठीक है संगवारी हो, तो देखो बल्लू जी पकड़ के। हो, ये त जी, त ओकर कॉल ह मोला कैसे आइस दादा? संगवारी हो, तो देखो, बल्लू करा मैं इतना गोठियात हूँ, मतलब, तो देखो न, गोठियात नहीं है, मुंह फूलो दे, पता नहीं का चीज बर ओकर मुंह फूले है, खुश नहीं है संगवारी हो। अउ बचे कुचे मेरे साड़ी ल मंगा देव, तो ओला पसंद नहीं आत, तेकर सेती आप मन ला पसंद आत त नहीं, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। अउ ओला तो पसंद नहीं आत, तेकर सेती मुंह कान ला फूलो दे, तब ओला जबरदस्ती भी चिल्ला दी कि के फाड़ा दो। तो चलो, आप मन मस्त बड़े देखो, ठीक है। तो ये देखो, खुल गया, पटक दिस। ये सोझे है कहिके, तो आप मन ला कैसे लगा, तेला बताओ। ये देखो संगवारी हो, साड़ी। दे बेटा। एकर ब्लाउज। ये देखो, एकर आस्तीन मस्त बढ़िया। ये पीछे में कुछ बंधे वाला हरे यहाँ। ये दे। तो संगवारी हो, कल के ब्लॉग ला मैं हा आधा अधूरा रख दे रहे हैं, एती बर सब झन नाचत हेवय, गाना चलत हे, बाबू भी है, वो नाचत हे बाहर। तो संगवारी हो, हमन ला अउ एक पार्सल रिसीव होइस हवय। तो देखो ये दे, एला बनवा हूँ मैं संगवारी हो, कैसे तेला कमेंट में बताहू। ठीक है, तो एला जागृति मैडम के होम पेज से बनवा संगवारी हो, आप मन ला भी बनवाना होही, मस्त बनवा लू, बहुत ही अच्छा हवे। ठीक है, तो आप मन मस्त बढ़िया लाइक और इसने नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।